हेलो। का हो जान, का करत तारू? अरे कॉल उठाए में इतना समय काहे लग जाता हो? का करत तारू? का कोनो परेशानी बा कि कोनो दिक्कत बा? बताओ। सब तो रौरे कोई का हो। रौरे सब को देनी, सब काम गबड़ा देनी। आप पूछो तारे कि का भइल बा। ओ हो, अरे हमर जान, अरे हमर करेजा के फोफी, अरे का परेशानी बा हो? तनी खुल के बताओ। रौवा ना मारे तो इतना जिद करो तानी, तो हम रौवा के बतावो तानी। रौवा ध्यान से सुनी। गुदी में खिला के गुदी में खिला के लइका तोहर के पापा कहता, हमरा सैया जी के चाचा कहता, हमरा लभर के पापा कहता, हमरा सैया जी के चाचा कहता। अरे रे, अरे तहार सैया जी कुछ नानू कहत लहन? कहीं पिटाई नानू कइल हन? ए जी पिटाई छोड़ के ताकि पूरा गोद के पुगा देले बा। रखी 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 खूबी आवत रखी। का हो भाई लगन? अरे ई हमरा संग ठीक होता हो? अरे छोट से प्यार करते करते बड़का हम कोइनी, आ शादी कहीं और हो गई। अब के ताल से ताल मिललक ह, बातों करेला तले आके बीच में तार के कनेक्शन काट देलक ह। हैं? का हो भाई लगन? अरे हमरा संग ई ठीक होता? अरे हमार गलती का बा? अरे अपना ससुर से एगो हम भैंस मंगनी, आ भैंसिया देवे से इनकार हो गईले। आ का कइले, हमरे मलिया कहीं और शादी कर देले। का हो भाई लगन? कमेंट करके बताओ लगिन कि हमरा संगे अन्याय भइल कि न्याय भइल। ए भाई लगन, ई वीडियो के पूरा देखियो लगन। आ पूरा ना देखबो नु त तनी के माल के गोड़ ना लागे। आ हे दे चैनल के सब्सक्राइब कर लिहलु।